बांग्लादेश म हिंदू मन ऊपर होने वाला अत्याचार के विरोध म सर्व हिंदू मंच डहार ले विरोध प्रदर्शन करे गिस, जेन म राजेश मूणत समेत संघ के नेता अउ अधिकारी मन ह होइन हवे शामिल। बांग्लादेश में हिंदू मन ऊपर होने वाला अत्याचार के विरोध में सनातन हिंदू पंचायत के माध्यम से आज राजधानी रायपुर में प्रदर्शन करके कलेक्टर ला ज्ञापन सौंपे गिस। संगे संग मुख्यमंत्री, प्रधानमंत्री के नाम भी ज्ञापन में बांग्लादेश सरकार से चर्चा करके वहां रहने वाला हिंदू मन ऊपर होए अत्याचार ला रोके के मांग भी करे गे हे। संगे संग इस्कॉन के प्रमुख चिन्मय प्रभु के तत्काल रिहाई के मांग भी आज के प्रदर्शनकारी मन करिन। उनकर कहना रहिस कि बांग्लादेश में मंदिर में जोन विध्वंस करे जात हे और वहाँ हिंदू मन ऊपर जोन हमला होवत हे, ओला रोके बर तत्काल कड़ा कदम उठाए के जरूरत हे। ये प्रदर्शन में आरएसएस के मध्य क्षेत्र के संघ चालक डॉक्टर पूर्णेंदु सक्सेना सहित छत्तीसगढ़ बंग समाज, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, चेंबर ऑफ कॉमर्स, गायत्री परिवार समेत सनातन हिंदू पंचायत के पदाधिकारी और कार्यकर्ता मन बड़ संख्या में मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।